बिजली गिरने से एक निर्माण श्रमिक की मौत हो गई। घटना बिलोनिया थाना क्षेत्र के बारापथरी के लक्ष्मीपुर पंचायत क्षेत्र की है। घटना से क्षेत्र में शोक की छाया है। मृतक की पहचान 26 वर्षीय श्यामल देवनाथ के रूप में हुई है। उम्र 26, घर गर्जोनिया इलाके में है। हाल ही में बीएससी नर्सिंग का कोर्स पूरा करने के बाद पिता के देहांत के बाद वे घर आया था। काम नहीं मिलने पर वे निर्माण श्रमिकों में शामिल हो गया। आज लक्ष्मीपुर क्षेत्र में मुरारी देवनाथ के आवास पर मकान निर्माण के दौरान लोहे के खंभों को स्थापित करते समय अचानक हुई लापरवाही से सड़क से गुजरने वाले तार के साथ लोहे के खंभे लग गए। बिजली के संपर्क में आने पर खंभे को पकड़े 3 लोगों को बिजली लगी। एक व्यक्ति बच गया लेकिन एक गंभीर रूप से घायल हो गया और दूसरा श्यामल देवनाथ घटनास्थल पर बिजली की चपेट में आ गया। तीनों को बारापथरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र ले जाने के बाद डॉक्टरों ने श्यामल को मृत घोषित कर दिया। एक अन्य निर्माण श्रमिक विप्लव दास का गंभीर हालत में अस्पताल में इलाज चल रहा है। वहीं मिंटू दास स्वस्थ हैं। खबर मिलते ही 34 राजनगर मंडल अध्यक्ष रंजीत सरकार और अन्य नेता मौके पर पहुंचे। वे इस घटना से बेहद दुखी और स्तब्ध है। पीआर बारी थाना पुलिस इस असामान्य मौत के घटने की जांच कर रही है। पोस्टमार्टम के बाद शव परिवार को सौंप दिया जाएगा। निर्माण कार्य के दौरान करंट लगने से एक पढ़े लिखे युवक की मौत से पूरा क्षेत्र शोक में है। আচ্ছা, কি কাজ চলতেছিল? ঘরের কাজ করতে আছে। হ্যাঁ, তো মানে এইটা মকার বাঁধিটা উঠেছে, এটা এক সাইডে বসে রাস্তার তার লগে লাগছে। কদ্দুর দূরে রাস্তার তার যেখানে বিল্ডিং উঠতেছে কয়েক ডিস্টেন্স আছিল। আচ্ছা, কাটতে হয়ে গেছে গাছ। এত লম্বা মানে কি তার নিচে আছিল না ইয়ে লম্বা? উপরে উঠে এটা হয়েছে যে উপরে কত খালা না বুঝলেন। আচ্ছা, উপরে দিন আগে দিয়ে আনতে আচ্ছা। যে মারা গেছে নাম জানেননি? না, নাম জানি বরবাতির লক্ষ্মী বুঝি কেন্দ্র সটকাইতে। হ্যাঁ, তারের লগে লাগিয়েছে। আচ্ছা, উপর উঠতে কাটতে লাগছিল। লোহার লোহার তিনজন। আমি তো কোনোরকম ফালাই বাঁচাইছি, একজন তো আর বাঁচাইতে না। একজন কই মারা গেছে? কি নাম? শ্যামল দেবনাথ। শ্যামল দেবনাথ। আপনার নাম? আমার নাম মিন্টু দাস। মিন্টু দাস। আর ওনার নাম? বিপ্লব দাস। আপনাদের বাড়ি? আমার বাড়ি বরাবর বাড়ি মির্জা। কোন জায়গা? মির্জা। মির্জা। হ্যাঁ, যে মারা গেছে ওনার বাড়ি আমরা বাড়ির লোক জমি বরপাতরি। মেস্তরি কি? জোয়ালে। হ্যাঁ, জোয়ালে। তিনজন যোগালে। আমি মেস্ত্রি, এই জোয়ালে আরেকজন জোয়ালে। আপনি মেস্তরি। কি নাম? মিন্টু দাস। মিন্টু দাস, বাড়ি বরপাতরি। আর যে মারা গেছে তার নাম? শ্যামল দেবনাথ। শ্যামল দেবনাথ, তার বাড়িও বরপাতরি। আর তার নাম? বিপ্লব দাস। বিপ্লব দাস, বাড়ি মির্জা। বয়স কত যে মারা গেছে? 18-19। এইটা কি বাড়ির কাজ না কন্ট্রাক্টারি কাজ? বাড়ির কাজ। কার বাড়ি? নাম হচ্ছে টিঙ্কর। কিঙ্কর টিঙ্কর দেবনাথ। দেবনাথ।